हेलो फ्रेंड्स, जय जगन्नाथ। आ गोटे नुआ रेसिपी को आपण मानक स्वागत। तो आज आम बनवा घुगुनी, जोटा कि आमर आपण मैंने निहत भाव जानते घुगुनी तो बहुत स्पेशल ओडिशा रे बरा घुगुनी जहाँ भी खाइले आम छणा छुणी आम घुगुनी निहाती दरकार। तो चलतु एवं स्टार्ट करवा। तबे मु घुगुनी पाई आलु काटिचे। आमे फास्ट मटर टाकु देखंतु, मु 5 रु 6 घंटा ताकु बतुरी दिथली, से पूरा देखंतु फुली जाइचे। तो आपण बहुत समय बतुरी देबे, तो एटा मु नीट एंड क्लीन रे पूरा धोई की ताकु बतुरी थिली। तो आमे फास्ट कोन करिबा, मटर आलु को आमे 4 सिटी 4टा सिटी आमे आनि दबा, तो से सिझि जिवो। चालंतु प्रेशर कुकर आमे सिझैबा। तो प्रेशर कुकर नै जिबा, आमे मटर पकईदे। तो आम ए आलु काटिक रखी पकईदे, गोटे तेजपत्र आड कर डालचीन आ गए गुजराती। आम कि हलदी गुंड देद, एड कर सॉल्ट, आमे एबे लुण पकईदबा। एबे आपको आमे 4टा सीटी, कारण मटर टिके सिझिब, तो आपण 3टा ना एटलिस्ट 4टा 3टा सीटी देइदबा। ताको आमे सिझेइदबा। एबे आमे एटा आमे सिझेइदबा। 3टा होइसिले आसिले आमे ताको बंद करिबा। तो चालंतु एबे स्टार्ट करिबा घुगुनी पाई मसाला प्रिपेयर करिबा, जोटा कि पियाज अदा रसुण। चालंतु एबे मु गोटे पियाज किछि अदा रसुण ताको रखिछि, आमे एबे आकु बाटि दबा। चालंतु एटा एबे आमे बाटि दबा। तो एबे आमर एटा मटरटा सिझिगला, आमे एटा को काढ़ी दबा। तो आमे एबे गैस रे बसेबा कड़ई, कड़ई को गरम हवा पे छाड़ दबा। एपटे देखंतु मु अदा रसुण अदा पियाज रसुण बाटिक नहीं जाइछि, आउ आपण मटर रे आपण टमाटो काटिक पकाई पारिबे, तो मु गोटे टमाटो बाटिक नहीं जाइछि। तो एबे आमे कड़ई गरम होइगला, आमे एबे ऐड करिबा 2 स्पून ऑयल, 2 स्पून ऑयल। तो आम जेहेतु करी बनैले कि अबे जहाँ भी बनैले आम अवॉइड करूचे फूड कलर, तो कलर आसवापी आम समस्ते यूज कर घरे घरे समस्ते यूज कर चीनी, जोटा कि रेड कलर आसो तेल पकड़े। तो ये आम तेल गरम होगला, एड करवा 1 स्पून चीनी, 1 स्पून नो कम हाफ स्पून, एटा को टिके रेड कलर हाँ आम ए रखीद। तो आम एटे तेजपत्र डालचीन आ गोटे गुजराती। तो ये देखो गरम होगा, एम एड करवा जीरा कंचा जीरा, एबे देखो जीरा टा फुटी गलानी, आम एड कर कि दीटा सुखिला लंका। देखो चीनी टा पूरा फुटी कलर आसीगला सुखिला लंका। तो आम ए काटिक रखी पियाज लंका रसुण आम एटा को देखो आम टे मसलाटा को थरड़ी दबा। तो मसलाटा को टिके भल भाव टिके कसी हो गले, कसा को गोटे 2 मिनिट पाई आम कसी दबा टिके, कारण तार कंचा बासनाटा जीव भरी तरकारी आम कहते मसला मसला टाइप लगभनि। तो आपड़ी चाहिए भी जब आप साधा दिन में बनाऊंट चाहिए पियाज रसुण अदा न पकईकि आपण मैंने कौन करेंगे अदा आउ कंचा लंका टिके ग्राइंडिंग करदे बास आड करेंगे, और टमाटो बाटिक पकईबे जेहेतु ये मुझे सबुदिन आपर तो से पियाज अदा रसुण बटेगी। तो नेक्स्ट रेसीपी आपंपी देखेबी अदा लंका छेचिक बास बिना पियाज रसुण में भुजुनी, आउ गोटे रेसीपी आपण मूँ निहाती भाव में जल्दी बनई देखेबी। तो यहाँ देखो ये भाव में टी आम कषि दबा, तो भल कि कषि देदे आम टे लुण हलदी जहाँ आप पकड़े आड करेंगे लंका गुंड, तो आम आड कर भल भाव कषि जाऊ।
এটা এবার কষি হয়ে গলা তো আড করিবা হলদি যেটা কি আমি মটর সিজেলা বেড়ে যে আমি হলদি আড করে সেটি আমি আমি মশলার অল্প হলদি পকাইবা ওয়ান স্পুন আমি পকাইবা লঙ্কা গুঁড় সেটা আপনার পছন্দের আপনার যেত রাগ খাওছেন আপনার সেই অনুসারে পকাইবে যা যে অধিকা রাগ খাওছেন অধিকা পকাইবে মানে কম রাগ খাওছেন কম রাগ এবার আমি আড করিবা জিরা পাউডার এবার আড করিবা আমি সল্ট আমি বি এবে বি এটি অল্প সল্ট দেবা কারণ কি আমি মটর আলু সিজেলা বেড়ে বি দিয়ে বাস মশলা পাই দেবা তারপরে আমি মিক্স করিদেবা এবার আমি বাটিকি রাখিলে টমাটো টমাটো পিউরি আমি এবে দিয়ে দেবা তাকে টিকে আমি ভালো ভাবে কষি দেবা যেতে পারিবে যেউ বি করি বনাউছন্তি আপন যেউ তরকারি আপন বনাউছন্তি মশলাটা কি ভালো ভাবে কষি দেলে তার কঞ্চা অংশ পড়ায়ে তো তরকারিটা আহুরি বহু টেস্ট লাগি থাকে তো আপন পুরা সেতি পাই সবুবেলে তরকারি কি ভালো ভাবে কষিবে দেখন্তু এবে মু টমাটো পিউরি পকাই কি এখানে কষি দউছি তবে এবার দেখুন মশলা পুরা কষি হয়ে গলা এবার দেখুন মু যে মটর আলুটা সিজাই থিলি দেখুন এবে হয়ে গলা তা আমি এটা ভিতরে পকাই দেব আপনার আছে যদি গ্রেভি বহু চাহান্তি তো দেই পারিবে এমতি কষি পারিবে অল্প পানি রখি পারিবে যদি আপনার নিহাতি তো মটর আলু তরকারি আপনার পানি দরকার তো আমাকে এর আউ টিকে গোটে কপ আমি গরম পানি দিয়ে দেবা এটা এবে আমি পকাই দেবা গরম মশলা মিক্স করিদেবা আকু 1 মিনিট পাই আমি টিকে ঘোড়াইকি টিকে পুরা চারিপটু ফুটিয়া পাই ছাড়িদেবা তারপরে আমি আকু বন্ধ করিবা দেখুন পুরা বঢ়িয়া ভাবে মটর বি সিজি যাইছে আলু তো আমি আকু কভার দেইকি গোটে মিনিট পাই পুরা ফুটিয়া ছাড়িদেবা তো তবে এবে দেখুন পুরা ভালো ভাবে ফুটি গলা আমি এবে কাটিকি রাখিছিবা কিছু ধনিয়া পত্র পকাইদেবা এবে আমি গ্যাসকে বন্ধ করিদেবা হয়ে গলা আমার মটর আলু তরকারি বা এটা কিন্তু ঘুগুনি ওড়িশার আমার স্পেশাল আইটম ঘুগুনি যেটা কি ঘরে ঘরে ডেলি পিঠাপণা হলে আমি নিহতি ভাবে ঘুগুনি হি বনাই থাকত তো আমি এবে ওটা জায়গাটাকে সার্ভ করিদেবা ঘুগুনি আমার হয়ে গলা প্রিপেয়ার টেস্ট করন্তু নিহাতি ভাবে কমেন্ট করন্তু মো চ্যানেল কু লাইক শেয়ার সাবস্ক্রাইব জমার ভুলিবানি নেক্সট টাইম নেই আসিবি নেক্সট রেসিপি রহুছি জয় জগন্নাথ।